जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हव सब बढ़िया, स्वस्थ मस्त हो। तो स्वागत है मोर चैनल सुकन्या सीजी ब्लॉग में। तो आज हरे हवय 6 अगस्त और फ्रेंडशिप डे। तो जम्मो संगवारी मन ला फ्रेंडशिप डे के गाड़ा गाड़ा बधाई और मित्रता दिवस के हार्दिक शुभकामनाएं। तो आज हमन फ्रेंडशिप डे बनात हन। मैं हा और मेरे एक झन अउ फ्रेंड आ गे हे और एक झन एल नहीं बताए हन, वो आत हेवय और डेकोरेट करेन तेला दिखात हन, ठीक है। ए संगवारी हो, चटर मटर डेकोरेट करे हन लाइट से, गुब्बारा और ए मेर केक, ठीक है। हमर संगवारी हो, जेखर इंतजार रिहिस वो आ गे। ये रहिस, एला नहीं बता रहे ना मन, है ना। और ये रहिस, लाइट जलत हे, अंधेला म अच्छा आथे। अरे फुग्गा भी टंगाए हो। संगवारी हो, अभी फोटो शूटिंग करत हन, ओखर बाद केक कटिंग करबो। तो आगे ब्लॉग में बने रहिहू। केक कटिंग के वीडियो बहुत आगे जल्द मिलने वाला है, ठीक है, ब्लॉग में बने रहिहू। हमर वीडियो बनाई चलत हे, देख। ए संगवारी हो, इमन ह केक ला खोलत हे, देखा। ये रहिस केक हमर फ्रेंडशिप डे वाला, ठीक है। और मऊ नहीं देखे रहे, मऊ अभी देखत हव। ये इमन के फोटो वगैरह चलत हे, दे फोटो सेशन चलत हे। अभी लाइट ला बंद करके खींचा जाए संगवारी हो, लाइट जलत हे त थोड़ा आने टिप आथे, लेकिन ठीक ही आथे, लाइट जलत हे। हमर केक म ना सुरु इसलिए लिखा हे, काहे कि हमर इंस्टा आईडी हे, फॉलो कर ले हे भाई, फॉलो जा कर ले संगवारी हो। यही हरे केक मस्त सुरु आईडी के, डेयरी मिल्क चॉकलेट सजे हे। ये रहा हमारा केक, आप मन के लिए भी ये पूरा केक। Happy friends. संगवारी हो, केक कटिंग हो गए, मोर फोन एंड टाइम में हो गए रे। अउ आधा खतम भी हो गए। ए देख, मन खतम करे हे, देख ले भाई, दे दे। ए दुनों कोई कबड्डी वाला खतम कर दे पूरा केक ला, मोर बनी बचाते हे वो दे। देख ले, वो दे, दे भरते छे मुंह में। तो चला, हम खा लेथन संगवारी, मोर संगवारी मन ला भी दे। ए संगवारी हो, ये आप मन बर के खा लिया है। एकदम मस्त। हम खाथन। एक नंबर टेस्ट है संगवारी हो केक के, बहुत मस्त मजा। ऐसे छोटा सा सेलिब्रेशन करे है फ्रेंडशिप डे के, ठीक है। वीडियो में बने रहा, आगे अउ का करथन तेला बताथन, ठीक है। केक कटिंग के बाद फोटो शूट होथे संगवारी हो। अरे मन हा देखा तो कैसे सामान वाला गदर बदर कर। इमन सेटअप बनाथे, में ट्राईपोड हवय, तब बोले सेटअप बनाथे, दे दे। ट्राईपोड हे, तब वो काम के नहीं है। देखा, ट्राईपोड कुछ काम के नहीं है। ए संगवारी हो, हमर फ्रेंडशिप डे गिफ्ट। ये कैसे बनत हे बता। एला इमन ला मैं दे हां। शादी बर एला देख। एला ये ला के दे, ओला हमन बताए नहीं रहन, त वो हमन एला खोलथन है संगवारी हो, चला खोलथन। गिफ्ट ल खोलत हन संगवारी हो, है ना? का गिफ्ट है? जनात हे तो इसी लगत हे जैसे। ओ my God, ये तो प्रैंक लग रहा है मेरे को। हाँ, 1 रुपया थोड़ी डाले हे संगवारी हो, हमन एखर बर्थडे में 1 रुपया डाले रहे हन, जेन कैमरा धरे हे तेखर। ओ my God. हमू लगत हे, हमू ला 1 रुपया जत कर दे हे। नो, अरे वाह। प्रैंक नहीं है। वाह। देखा संगवारी हो। देखो, एक तरफा है संगवारी हो, मस्त ब्रेसलेट, बहुत बहुत अच्छा है संगवारी हो। देखना, देखना। बहुत अच्छा है संगवारी हो, अच्छा दिखा दे ना हैंड में, कैसना है कमेंट करके बता। संगवारी हो, हमर छोटे मोटे सेलिब्रेशन रहिस हे यही मेर, और वीडियो ले ही आखिरी करथन। तब तक के लिए बाय बाय। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करहा।